खात काहे नहीं खो खरीद देता नहीं चुकर देता नहीं हाँ अब की तारा के कसाई के हाथ बेचे के बा हाँ खात काहे नहीं खो का हो चाचा का भइल देख ना खरीद देता नहीं चुकर देता नहीं खात काहे नहीं खी हरियर घास दो दिनमा कहाँ बा लोकत नहीं के हम चलल अब गाय चरावे अभी ले सुतल ही बा का देख ना सारा ओकरा कोनो फिक्रे नहीं के सुतल बा अभी तक जा तनी देखा तनी जा तनी देखा तनी ओकरा के अब की तारा के कसाई के हाथे बेचे के बा काहे ऐथे ओइथे तरेलू हो कहला तल दे बाबू दे तितली बेच देनी दहिया हॉल में पीले दाए के रहे माई के टूटी बेच देनी बाबू के सुतरी बेच देनी काहे तरेलू हो क्रीम देते दाते रहे भात मार दे ईटा तो दला हो हम कितना दम मार दे सपना देखो तो नहीं सब सपना तो दला टूट तो दला हमरा के सपना देखा तानी सार तइने सपना अरे बे रे 12 बजे हां 12 बजे तू रे हां माइक हां बाबू का गाय तार बाप चले हां गाय तार बाप चले हैं हां उठा तेरे 12 बजे चल मेरा से करंट मत दिया बता रे बाबू से कहते कि चोरे जाई हैं हम सब बुझे तनी तू काहे ला जाता लू हम सब तार बुझते हैं खेला बाबू से कहते कि चोरे जाई घाट दी बोल बा चल शिवा के नाती बहन चिनारा अगलो दुलुम का देले बा कहां से आइए रे ओ में दो सोब दे तो थोड़ा बाबू हे बाबू भाग बन जो ने